प्रयाग क्वीन। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी शाम के बेरा हे, शाम नहीं होय, 3 ही बजे हे। अउ अभी थोड़ा से मौसम अच्छा हे, एकदम खुशनुमा। त हमन जाथन घूमे ला नहीं संगवारी हो, देवी पुराण सुने ला। भागवत होथे हमर यहाँ, देवी पुराण होवत हे, श्रीमद् देवी पुराण कथा। तो हमन वही सुने बर जाथन। चलो, बहुत मजा आथे, आप मन ला भी सुनाहूँ, तो आप मन चलो भी। तो एकरा संगवारी हो देख सकथो, भाभी मन ह थाली में नारियल वारियल प्रसाद वरसाद लेके जाथे कथा सुने बर। अउ मौसम भी एकदम खुशनुमा हो गए हे भगवान के दया दृष्टि से। अउ एकरा मस्त मौसम के मजा लेते हुए हमन पहुँच गए हन प्रांगण में। अउ यही इहाँ होवत हे देवी पुराण, पांचवा दिन हे आज, मैं पांचवा दिन में आत हूँ अभी। तो एकरा सब कोई आ चुके, पहली सब एकरा मोर टूरी गैंग भी आ चुके हेबे, जेमन अपन आईडी कार्ड ला लटका के ऐसे घूमत हेबे, ददा रे। तो चलो मिलात हूँ आप मन ला भी, अउ सब देवी पुराण में का का सुनाही ओला भी सुनाहूँ। चलो। थोड़ा कुंडा कुंडा डाल के हेबे। अउ एला देख, एला देख, लइका फोटो। ए बार सब समिति घर संगवारी हो। मोर कर नहीं हेबे आईडी कार्ड, लटका। मन में पूरा जो तोर मानना हे, तो कथे महाराज, मोला जो तुमने कहे हो। एक कनिक पुण्य ही कमा लेथन, पानी बांट के। चलो, पानी बांट। तो संगवारी हो, मोर टूरी मन ह आईडी कार्ड लटकाए हे, त फोकट बर नहीं लटकाए हे। हमर समिति में कुछ कुछ काम करत रहिस, तेकर सेती लटकाए हे। तो जतका देवी पुराण सुनइया आए रहिस ना, ओमन ला पानी बांटत रहिस हे। अब अतका कन पाप कर डरे हन संगवारी, तो ओला थोड़ा से कम करे बर हमन कुछ कुछ अइसने काम घलो कर लेथन, भले आप मन ला नहीं पता है, लेकिन चलो देवी पुराण में आए भक्त जन मन ला जल बांट देथन, जो भी बोलथे ते, मतलब चलो जे मन ला प्यास लगत हे, ओमन ला हमन पानी पिलात रहेन एकरा। तो चलो पिलाथन, ओकर बाद हमन भी बैठ के पुराण सुनबो, कथा सुनबो। नहीं, बलि के ऊपर में आक्रमण करथे तो पहली बलि ला हारना पड़िस हे ओकर राज्य से। ओकर साथ में थे कोन? इही देवता, कोन? वामन भगवान भी साथ में थे ओकर। ऐसे जो है वामन के अवतार होथे, राजा बलि के राज्य जो है, जब वो रथे ना, तो वो हारना पड़ता है। और वहीं से राजा बलि वामन भगवान जन्म लेथे। मंत्र ला बताइस, मंत्र ला बता के कथे। तो संगवारी मन ला आप मन एक बात बता देत हूँ, फॉर your kind information, हमन कैमरा चालू करके बैठे हन, एकर मतलब ये नहीं कि हमन पुराण नहीं सुने, हमन सच में पुराण सुने हन एकदम ध्यान लगा के। और कुछ देर के लिए बस आप मन ला दिखाए बर घलो लागथे ना, त हमन ह कैमरा चालू करे हन। ओकर बाद ना मस्त गाना वाना चलथे, भजन कीर्तन होथे, लास्ट में आरती होथे, बहुत मजा आथे संगवारी। तो आप मन लास्ट तक वीडियो में बने रहू, देख के जाहू, ठीक है। बोले दुर्गा भवानी की जय। अउ एकरा दाई मन अतका मगन हो गे रहिस, इतना खुश हो गे रहिस, ओमन का बताओं संगवारी हो, लड़की मन भी बहुत ज़्यादा खुश रहिस हेबे। अउ सही बताओं संगवारी हो, माता रानी के अउ श्री कृष्ण के गाना में, मतलब भक्ति गीत में मगन होए के जो मजा है ना, वो दुनिया कोई कोंटा म नहीं है संगवारी हो। सच में बहुत ज़्यादा आनंद होथे, एकदम परम सुख की प्राप्ति होथे वाला फीलिंग रहिस गऊ। चाय पिए के बेरा हो गे, त मन चाय घलो पियत हे फूक फूक के। अर्जुन अरे। और एक जने हैं भीम। इनको कथा के बारे में आपने चाय वाला चाय। श्राप की वजह थी। मैं नहीं पीऊँ संगवारी चाय ला। ये भी बनती है क्या? संदेश भेजे, जगह वो एक जगह बैठ के शांत हो सकथे का? त एती ओती घूमे के चालू हो गए हम मन के, पूरा बात दिमाग में आइडिया आथे, त एती ओती खोपचा में जा। तो एक जगह बैठ के हम चुप तो रह नहीं सकन। आरती होइस, ओकर बाद हमन एती ओती घूमे लग गेन। अउ एती हमन देखे हन कुछ सुनसान एरिया, जहाँ पे हमन ला गुप्त सूत्रों से पता चलिस कि हमर घर में पानी यहीं से आथे। अच्छा, त हमन देखे बर चल देन उही कोती, अउ ओ कोती गे हन, ओ वाला वीडियो ला मैं दूसरा पार्ट में दिखाहूँ। वैसे तो कतना शानदार रहिस, बहुत सुंदर जगह रहिस ओला। हमर घर में पानी कहाँ से आथे, तेला मोला आज ये पता चलिस हवे। अउ मैं देखे ओ जगह सरकारी खजाना, जिहाँ बहुत सारा सरकारी साइकिल माढ़े रहिस संगवारी हो, ओला बांटत नहीं है, जंग खात पड़े रहिस सबो साइकिल हा, अउ जे मन ला चाहिए ते मन ला देत नहीं है। अउ ए करा मिलिस हमन ला पानी के टंकी, जहाँ पे का दिखिस, मधुमक्खी के छत्ता। पानी टंकी गवाह हे, हर पानी टंकी में मधुमक्खी के छत्ता होथे, एक ना एक ठन। इतिहास गवाह हे संगवारी हो। संगवारी, आज मोर पेपर रहिस हे, सुबह से मैं कॉलेज गे रहे हवं, आए रहे हूँ तब भी कुछ नहीं खाए रहे हूँ, तो मोला बहुत ज़्यादा भूख लागत रहिस, त हमन ए करा आए हन समोसा कचौड़ी खाए बर। तो हमन एक एक समोसा कचौड़ी खा के वापिस गे हवन प्रांगण में पुराण सुने बर, काबर कि आरती होना बचे रहिस हवे, तो ए करा जल्दी जल्दी खाएन, तहन हमन गे हन। आज पंचमी हे ना, तो माता ला श्रृंगार चढ़ाइस हे, अउ का बोलथे ना, सांग लाथे ना, तो वही सेवा चलत रहिस। आज बहुत ज़्यादा एकदम नवरात्रि वाला वाइब्स ही आ गे रहिस हे। अभी भी नवरात्रि ही चलत रहिस, लेकिन ना कुंवार नवरात्रि वाला एकदम वाइब्स आ गे रहिस संगवारी। फिर आखिरी में जो सब कोई दाई मन झूमिस ना, वो तो देखने ही लायक रहिस, तो आप मन भी देखो। तो देखो सब कतना मजा करे। तो महाराज अब्बड़ देर के बोलत रहिस, "एकन सबर करो, एकन सबर करो, तब मिलही प्रसाद।" अउ मोला सुने रहे हूँ कि सबर के फल मीठा होथे, लेकिन आज मोला सबर के फल केला मिलिस। लेकिन खैर, ये भी मीठा रहिस हे। तो हमन ह आखिरी तक अउ रुके हन आरती के बाद, अउ आखिरी म माता रानी के दर्शन करे हूँ। आज मैं पहली बार आए हूँ, काबर कि मोर पेपर चलत रहिस हे, तेकर सेती। तो आज के वीडियो कैसे लागिस, तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद।